ए, चल ना जलेश्वर, हमर घर बर फ्रिज लेके आबो। ए दे दुकान म खा ला, ओकर बाद जाबो। अउ कोन दुकान में जाबो? ले ना, मैं बने असन दुकान में लेगत हूँ, ले जा तैं पैसा धर के आबे। ले हाँ, मैं पैसा धर के आत हूँ। साहू, मैं जलेश्वर बोलत हूँ। हाँ जलेश्वर, बता। एक ठो फ्रिज लेना है, मैं तोर दुकान बर ग्राहक धर के आवत हूँ, 2000 मोर बर कमीशन निकाल देबे। अरे त ओखर बर चिंता मत कर ना, वो ह तोर बंधा हे। हाँ, कहूँ वो ह ज्यादा रेट लगावत हस कही त। अरे ओखर बर तो मैं बैठे हूँ, ओखर बर टेंशन मत ले, वो मोर कहना में का जीत नहीं लिही। हाँ, ले तैं आ फेर। ए दे पैसा धर के आ गेंव। तैं अब ले नहीं खाए हस निपोर। अरे ओखरे तीर फोन लगाय रहेंव, एकदम सस्ता लगाही ना। सही में सस्ता लगाही ना? अरे ओखर बर तैं टेंशन मत ले। तैं एक नंबर आदमी हस जलेश्वर, तैं मोला हर चीज ला सस्ता में देवाथस यार। ए दे फ्रिज ला घलो सस्ता में देवाबे अभी। तोर बर तो मैं जान दे दूं पगला। अरे नहीं लगा भैया जान दे ला, तो फ्रिज वाला सस्ता में देवा। ले साहू जी, ये भाई बर फ्रिज देखा। ये दे लाइन से लगे, पसंद करो ना। का का रेट के हवय तेन? तैं पसंद कर ना भैया, रेट ला मैं बना लूं। ये 15,500 के, एमा 1 साल के गारंटी है और 5 साल के वारंटी है। अरे 15,500 ज्यादा नहीं कहत हस गा? कहाँ ज्यादा लगावत निपोर, हमन ह अपन बहिनी के बिहाव बर अतके बड़ फ्रिज ला 16,000 में लेगे रहेन। अरे तभो यार, 14,000 लगा गा। एमन ओरिजिनल माल रखथे भैया, लोकल नहीं रखय। इस साले ल मैं फोकट लाए हूँ, ओखर ले त मैं अकेले आ जातेंव। मोर पास बोलतिस तेन, दुकान वाले पर बोलत हे। ले न मैं बात करत हूँ, ज्यादा कचर कचर नहीं करन, न तोर न मोर, 14,000 देबो। ले ना, ठीक है, बन जाही। ये जलेश्वर कह दिस त मैं दे देंव, अइसन आज तक 14,000 में कोई ग्राहक ला मैं नहीं दिए। ए दे सेठ, पूरा 14,000 हे। ले हमन जावत हन त फ्रिज ला ऑटो में भेजवा देबे, पता त बता दे। हाँ। ठीक है। अरे मैं चाबी ला तो ऊपर में भुला गेंव, ले मैं चाबी ला धर के आत। ले जा जल्दी आबे। या चाबी तही में लगे हे निपोर, चाबी ला भुला गे हंव कि चल दे। ले मैं बला के आ जात। ले जल्दी दे, मोर 2000 कमीशन लो, नीचे में रोकवा के आए हंव। अरे 2000 में का होही, बने 4000 मांग ले ना। कैसे पलट के का रे? तभे कहंव मोर पर बोले छोड़ के ओखर पर कैसे बोलत कहिके, सारा दलाल। अरे नहीं यार, मोर पहिली जमा रहिस हे। निपोर के पहिली जमा हे सारा चोर।